राम राम जी सारयां ने, स्वागत है आप सबका मेरे यूट्यूब चैनल पे। तो किसे हो भाई सारे जने? उम्मीद करूँ सारे जने मस्त होगे, स्वस्थ होगे। और भाई हम भी ठीक ठाक हाँ और भई हो रहा है बढ़िया टाइम पास। तो यो भी एक अच्छा काम है भई, थोड़ा मेरा भी टाइम पास हो जावे, थोड़ा आपका भी भाई एंटरटेनमेंट हो जावे है। और जमा खोटी बुढ़िया थी और उसतै सारा गाम डरया करता, कोई उसके सामने नहीं बोल्या करता, ना भाई उसके कोई घर आया करता। तो एक दिन बुढ़िया की चाकी खराब होगी, तो बुढ़िया गई रमलू धोरै, जाके बोली, "है रे रमलू, म्हारी चाकी खराब होगी, ठीक करया ना।" रमलू सोचा कि ऊँ भी ये तो बहुत खोटी है, बेरा ना तेरा करोड़ा काम इसके पसंद आओगा ना आओगा, और बाद में के बेरा पीसा में भी किमे कर दे यो बेईमानी। फेर भी सोचा कर ही आऊँ, चल मेरा तो यो काम है। तो चल्या गा रमलू, चल्या गा तो भई ले जाके दिखा दी चाकी, बोली, "यो चाकी है मेरी।" तो चाकी थी भाई बहुत पहलड़े जमाना की। बोली, "मैं पाणी ल्याऊँ हूँ और तू इतने चाकी ने ठीक करे पहिए।" रमलू बोल्या, "ठीक।" अब बेचारा डरे कांपता सा करे काम कि बेरो ना काम सही बनेगा ना बनेगा, और बुढ़िया के पसंद आओगा कि ना आओगा, ऊँ भी ये तो जमा खोटी है, जान ले लेगी मेरी। भाई रमलू ने तो दया हथौड़ा मारया पाट पे, और पाट के तो भाई खिंड के दो हो गए। अब रमलू के तो और भी कांपणी छूट गई कि इब तो बुढ़िया कती ए नहीं छोड़े। फिर सोचा, के करूं, उरा ते बिग ल्यूं हूँ तावली सी, जब ताईं बुढ़िया आवे, उरा ते लांडा ला ल्यूं हूँ। और भाई उठण लग गया, तो भाई पहले छिक्का राख्या करते, और छिक्का में दूध, दही, घी सब राख्या करते। तो छिक्का में धरया था दूध का बिलोवणा, और रमलू तो उठण लग गया, तो उस बिलोवणे का उसका खोपड़ा लग गया ढैं, और बिलोवणे के भी जमा टूक टूक हो गए। और नीचे था एक लासी का बिलोवणा, और ऊपर ते नीचे बैठण लग गया, तो लासी का बिलोवणा पे बैठ गया, वो फूट गया। अब भाई घर में तो दूध और लासी खेले कबड्डी दोनों, और रमलू तो फिर और भी डर गया कि ये तो कर्म करण जाऊं और कांड होते जावे हैं। वो तो और भी डर गया कि अड़े तो लिकड़ण में ही फायदा है। और वो तो जल्दी जल्दी में लिकड़े था, और कुआड़ खड़ा था जमा चौखट ते अलग, और वो जल्दी जल्दी भागण लग गया, तो कुआड़ के भिड़ गया, कुआड़ पड़ा धैं। बोल्या, "ले, इब तो और भी मन्ने कती ए नहीं छोड़ेगी।" और भाई वो तो लिकड़ लिया कि तो उरा ते लिकड़ण में ही फायदा है। और वो गाल में भागण लग गया, तावली तावली भागे था। तो आगे से आगी भाई बुढ़िया, सोची कि अब तो यो तन्ने छोड़ेगी नहीं कती भी। और उसने तो धै भुसट मारी बुढ़िया पे ही, और बुढ़िया को भाई पाणी का परिंडा नीचे पड़ और फूट गया। बोली, "रे रमलू, जाए रोए के कितना रोऊं, मेरा परिंडा फोड़ दिया।" बोले, "कितना रोवेगी, एक बार घर जाके तो देख, चालती जाइए और रोती जाइए।" एक बार दो शराबी थे, तो गली में आके जावे थे, तो जाते जाते ने उन्हें एक बोर्ड दिखाई दिया, जड़े भाई एक कैंप लाग रहा था, उस पर लिख रहा था कि नेत्र दान करे, यानी अपनी आंखों का दान करे। तो एक शराबी ने पढ़ लिया, दूसरे ते बोल्या, "रे, आज तो आपां ने कोई बढ़िया काम करया नहीं है भलाई का, क्यों ना आज आपां थोड़ी सी भलाई का और पुण्य का काम कर ल्यां।" बोले, "कौन सा काम?" बोले, "आपां अपनी आंख दान कर द्यां।" बोले, "क्यों भाई?" बोले, "क्यों ही है भाई, चल, उआं भी आपां ने कोई देख के राजी कोन्या, चल अपनी आंख्यां ने दान करांगे, कोई तो पुण्य का काम करां जिसतै आपां स्वर्ग में जावां सीधे।" बोल्या, "ठीक है।" उसका भी भाई चा चढ़ गया स्वर्ग में जाण का, और दोनों चले गए। जाके डॉक्टर ते बोले, बोले, "डॉक्टर साहब।" तो डॉक्टर बोल्या भाई कि भाई थम क्यों अपनी आंख्यां ने दान करो हो? बोले, "ना डॉक्टर साहब, हम तो अपनी आंख्यां का दान करांगे।" तो बोले, "भाई क्यों? थम अभी तो भाई थारी के उम्र है, अभी तो दुनिया देखो, लोग देखो, संसार देखो।" बोले, "ऐ, जिब दुनिया ही म्हाने देख के राजी कोन्या, तो हम किसी ने क्यों देखां?" बोले, "या बात है?" बोले, "यही है।" बोले, "तो चलो लेट जाओ दोनों।" भाई दोनों लिटा दिए और उनकी आंख काढ़ ली। काढ़ ली तो भाई इतनी देर में आ गए दो पेशेंट, उनने भी अपनी आंख चढ़वानी थी। तो बोले, "डॉक्टर साहब, आंख चढ़वानी है।" बोले, "हाँ भाई, थम बढ़िया टेम पै आ गए, और चलो लेटो, इन दोनों ने अपनी आंख दान करी है और वे थाने दे दूँ हूँ।" तो वे आंखां का ऑपरेशन उन दोनों का कर दिया डॉक्टर ने, कर दिया। तो थोड़ी सी देर बाद में डॉक्टर ने वे आंख की भी, अब तो आंखां की सेट होगी होंगी, ले थोड़ा सा खुलवा के देखो इनते। तो उनके भाई मारे, "आंख खोल, आंख खोल।" आंख तो खुले ही कोनी। तो बहुत देर के बाद में बोले, दंदेड़े उंदेड़े उन्हें बोले, "रे आंख तो खोल के देखो कि कामयाब हुई कि ना हुई।" भाई बहुत देर बाद में माड़े से बोले, बोले, "खुलती ए तो कोन्या, क्यूकर खोलां?" तो भाई वे दोनों शराबी पड़े पड़े अर घुटर घुटर हांसे जावें अर बोले नहीं। फेर डॉक्टर बोल्या, "अरे," बोले, "थाने किस बात की हांसी आ रही है? एक तो," बोले, "थारी आंख्यां का ऑपरेशन हुया है, आंख दर्द कर रही है, बिना आंख के हो गए थम, और ऊपर तै थम हांसण लाग रहे।" बोले, "डॉक्टर साहब, बात इसी है, आप सुनोगे तो आप भी हंसोगे।" बोले, "कौन सी बात है, मेरे ते भी बता दे।" बोले, "ये आंख ना खुलबा की, जै ये आंख सही सलामत खुले तो हम ही ना राख ल्यां, क्यां खातर इनका दान करां?" बोले, "यो किस तरियां?" बोले, "जब तक दो पैग भीतरले में नहीं जा लेंगे, तब तक ये आंख नहीं खुलणा। जब ठीक ठाक खुले तो हम ही ना राख लें।" अर बस में चढ़ गई। तो बस में थी भाई कसूती भीड़। तो बस में चढ़ के अर इन्नै उन्नै निगाह मारी, कोई सीट खाली ना दिखी। एक सीट दिखी, उस पे एक छोरा बैठा। तो भाई बहुत देर ताईं खड़ी रही वो, अर छोरे ने सीट ना दी ताई ते। तो ताई बेचारी भाई हार थक के अर आगे जो बस पे बोनट हुया करे, उस पे जाके बैठ गई, जो डब्बा सा है। ड्राइवर भी सोचे, कोई ना, बूढ़ी लुगाई है, धचकियां में कब तक खड़ी रहेगी, बैठ लेण दे। बैठ गई। आगला स्टैंड आया तो उत्ते भी आगले स्टैंड पर तो जमा एक छैल सी सुथरी सी छोरी बस में टप गई। बस में चढ़ गई तो वो छोरा तो उसने देखते ही और साइड होके सीट दे दी, बोले, "मैडम जी, बैठ जाओ।" छोरी बैठ गई। अब बुढ़िया के तो भीतर ही भीतर खून खौले कि जाए रोए न, मैं तो कितनी देर खड़ी रह के आ गई, मैं तो सीट ना दी, और ये अपनी बुआ ने सीट दे के बिठा ली। कोई ना, अंदर ही अंदर भाई बुड्ढी के तो अंगारे से फूट रहे। थोड़ी देर बाद भाई वो छोरी बुड्ढी ओड़ी देख के और हंसण लागी। बुड्ढी फेर भी बोली, "कोई ना, देख, एक तो सीट ले ली जाई रोई ने और ऊपर तो मन्ने हंस के और दिखावे है। कोई ना, मरण दे, मैं तो उतर जांगी आगे सी।" थोड़ी देर बाद भाई छोरी फेर बुढ़िया ओड़ी देख के हंसी। बुड्ढी खड़ी होके चाली, फेर तो वो जमा रुक्या ही नहीं गया, उसका भीतरला जो था वो कती भर गया। और उठ के और छोरी कने से जाके बोली, "राजी ना हो बेटी, रुक जा, 20 साल बाद तू भी उसके बोनट पर पाओगी, यो सीट तो ना हमेशा के लिए नहीं मिलेगी।"